Presented by Ragini Music. DJ Mukesh Chakia. स्टूडियो मीरगंज। DJ मुकेश चकिया। कहिले रहनी फोन रहलू तू वेटिंग लागता करता औरी एगो सेटिंग हो कहिले रहनी फोन रहलू तू वेटिंग लागता करता औरी एगो सेटिंग उछिता उल्टा सीधा सब बतावतारू उछिता उल्टा सीधा सब बतावतारू तो हमके छोड़ी दो सारा से बाती या बतारू तो डहबल यार के खाए तारू खावतारू DJ मुकेश चकिया। जियलो न जाला लेके ओरी सोन कॉलेज के दिले बाड़ू धोखा जब से तू मिथले सके हो जियलो न जाला लेके ओरी सोन कॉलेज के दिले बाड़ू धोखा गोर जब से मिथले सके रंजन लाल से टाका अब फासावतारू रंजन लाल से टाका अब फासावतारू तो हमके छोड़ी दो सारा से बाती बियावतारू तो डहबल यार के खाए तारू खावतारू कोई सच्चाई का अपन तू छुपावतारू तो हमके छोड़ी दो सारा से बाती बियावतारू तो डहबल यार के खाए तारू खावतारू तो हमके छोड़ी दो सारा से बाती बियावतारू तो डहबल यार के खाए तारू खावतारू। Presented by Ragini Music.